पूजन विधि केर बरस सी, सामान्य काल केर 14वां एतवार, जुलाई महीना केर 6 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 10 वचन संख्या 1 से 12 और 17 से 20। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। इकर पाछे यीशु दूसरा 72 जन के ठहरलाई और जे जे नगर और गांव में वो खुद जवैया रहाई तहाँ तहाँ दुई दुई जन कर के उमन के अपन आगे भेजलाई। वो उमन के कहलाई, खेती तो ढेर है मगर कमैया मन थोड़े आए, से लगिन खेती के गोमके के अर्जी करा कि वो अपन खेती काटे लगिन कमैया मन के भेजवाए। जवा मैं तोहरे मन के हुनार मन के माझे भेड़ी मन लेके भेजात हूँ, तोहरे ना तो पैसा थैली ना दूसरा कोनो थैला और ना जूता लेजबा और डहर में के को सलाम ना करबा। जे घर में ढुकबा सबसे पहले कहबा ई घर के शांति। अगर वहाँ केहू शांति के लायक होवी होले उकर ऊपरे तोहर शांति रही, नी तो तोहर टीन घुर आवी। वहे घरे हले रहबा और उमन जे कोनो देबाई से के खाबा पीबा, कारण कि मजरिया के अपन मजूरी के हक का है। एक घर से दूसरा घर बदिल ना फूलबा। जे कोनो नगर में ढुकबा और उमन तोहर माइन करें होले जे कोनो खाए के तोहरे के देवल जई से के खाबा। वहाँ के बेमरिया मन के चंगा करबा और वो मन के कहबा ईश्वर के राइज तोहर पासे आई जाहे। मगर कोनो नगर में अगर ढुकबा और वो मन तोहर माइन नहीं करें तो वहाँ के सड़क लैल निकेल के कहबा हमरे अपन गोड़ में लगाल तोहर नगर के दूर तहित ले तोहर लगिन झैर रखा थी। त्योले ये जान लेवा कि ईश्वर के राइज पासे आई जाए। मैं तोहरे मन के सत्य कहा तो विचार के दिन वो नगर के दशा से सोदोम और सोदोम के दशा गईच कन कहो बगरा सहाय होई। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया हे को my father Frederick संतुमैर SVD। आज के सुसमाचार पाठ केर मुख्य विषय ये है कि जेनियर यीशु 72 चेला मन के शांति के प्रचार करे, रोगी मन के चंगा करे और मुक्ति के राइज फैलाए लगिन भेजलाए से लेके हमरे के हों आज तक भेजते रहें। ये मिशन काम के पहला स्थान नी दे के पैसा थैली खाना पीना जोहार झक्कर और मन मर जाइत के पहला स्थान देवे के बेस चेला मन के लक्षण ना लगे। छोटका रूप में मुख्य विषय है के शांति चंगाई और मुक्ति के राइज फैलाए के मिशन काम लगिन हमार जिम्मेदारी। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, संत लुकास अपन सुसमाचार पाठ में आगे से यीशु केर 12 जन प्रेरित मन केर मिशन काम केर बारे लिखे। अध्याय 9 वचन संख्या 1 से 6 में लिखा है। उकर पाछे आज केर सुसमाचार पाठ में 12 जन प्रेरित मन केर अलावा दूसरा 72 चेला मन केर मिशन काम केर बारे में हो लिखें। अध्याय 10 वचन संख्या 1 में यहूदी मन के परंपरा अनुसार 72 संख्या गोटा दुनिया केर शुभ जाइत मन केर प्रतीक है के सेकर से 72 जन के देवाल मिशन काम यहूदी जाइत केर बारे गोटा दुनिया केर शुभ जाइत मन केर बीच ओकर मिशन के फैलाए केर जिम्मेदारी के सूचित करे। एकर अलावा हमरे एखन 12 जन प्रेरित मन केर मिशन काम के बिशप स्वामी फादर मन सिस्टर मन केर मिशन काम संगे तुलना करे पारब और 72 जन अलग चेला मन के मिशन काम के सब लोकधर्मी विश्वासी मन के मिशन संगे सब विश्वासी मन के ना खाली फादर ब्रदर और सिस्टर मन के उमन के स्नान से हैं यीशु के मिशन काम सौंपल जाए। अगर father brother sister मन पूरा जीवन और समय फुल टाइम यीशु के मिशन काम लगेन। समर्पित करल जाएन और उखरे लगिन परिवार के शुभ दिन लगिन छोड़ देवेन होले बाकी विश्वासी मन अपन परिवार में है रही के पारिवारिक और सामाजिक काम के बीच बीच में है यीशु केर मिशन पूरा करे के लिए अपन स्नान दिन से है बोलाल जाएन। का हमरे सोचिल की कलीसिया के एक सदस्य होवे के चलते अपन स्नान दिन से हैं यीशु हमरे हरी जन के अपन खेती में भेजाएं और आइज हों भेजें फिर से। और वो कहें खेती तो ढेर है मगर कमैया मन थोड़े आए, अध्याय 10 वचन संख्या 3 के अनुसार। ये खेती काहे के हमार दुनिया में और आसपास में सच्चा प्रेम, शांति, एकता, न्याय, समझौता, मुक्ति और गतर मन और आत्मा के चंगाई लगेन भूखाल प्यासल आदमी मन ढेर आए कि नहीं, ढेर आए। सेकर से ईसन रकम के खेती हमार आसपास में और दुनिया में ढेर आए। होएन यार गरीबता, बीमार सेमार, दुख तकलीफ, असहायता और निराशा में पड़ल आदमी मान ढेर आए। अनेक जन नाना रकम के बुराई के बंधन से मुक्ति पावे नी पारेन और पावे के आसरा में आए। ईसन रकम के खेती हो कोनो कमती ना खे। हमार कलीसिया और समाज में ईश्वर के राज फैलाए और आदमी मन के सच्चा प्रेम, मुक्ति और जीवन के असल डहर में ले के जरूरी काम ढेरा है। यह के हमार खेती चाहे कटनी के फसल मगर काटे लगिन के निकल बाई, के काटे खोजबाई, के निकल बाई घर से बाहरे, के घर के काम के एको घड़ी लगिन छोड़बाई, के कुछ निंदा ई काम लगिन सुने के लिए तैयार रहाई। का ई बात सच ना लगे आदमी मन के दरकारी, तकलीफ और समस्या ढेर वगैरह है मगर ये समस्या मन के समाधान करे और ये जरूरत मन के पुराए लगिन अपन समय, बुद्धि, सवन शक्ति और चीज वस्तु मन के त्याग करके चाहे भाग करके देवैया मन बहुत कमती आए। दूसरा गोइट में हमार मानवा समाज में शांति लाने आदमी मन के गतर मन और दिल के चंगा करे और पाप बुराई अज्ञानता से मुक्ति देवे के काम बहुत बगरा है मगर बहुत कमती मान ये मिशन काम लगेन अपन सेवा और समय देवे के राज्य आए। आज हमार दुनिया में कितना ना कितना जन शांति, मेल मिलाप, मुक्ति और चंगाई लगेन तरसात आए। हमरे के सुनबाएं, के फिक्र करवाएं, के समझबाएं, के बुझबाएं, के दिलासा देबाएं और के सलाह सुझाव देबाएं कही के ढेर आदमी मान डहर देखते रहें। सेकरे लगिन आज केर सुसमाचार में यीशु कहें खेती तो ढेरा है मगर कमाइया मन थोड़े आए। वचन संख्या 2 में जेनियर यीशु 72 जन चेला मन के ठहरा लाए और उमन के दुई जन कर के जे जे गांव में अपने खुद जवैया रहाएं तहाँ उमन के अपन आगे भेज लाए। ओहे नियर हमरे के हो आदमी मन के दिल में उकर आगमन होए के आगे डहर बनाए के लगिन बोलाएं और भेजन। इकर अलावा यीशु हमरे मन के स्नान दिन से चुन के दुनिया में शांति, चंगाई और मुक्ति के खुश खबर देवैया बने के लगिन ठहराएं और भेजाएं। का हमरे उकर बुलाहट के गंभीरता से लेगिल और ये मिशन काम के थोड़े मोड़े होले हों पूरा करे के लिए कोशिश करिल की समय देविल की। यीशु कहन की उकर फसल काटे के लगिन बनिहार मन ढेर कमतिया है। ये बात आज तक सच है। मिशन बिना क्रिस्तिया धर्म न के हमार विश्वास मिशन बिना बेकार है के। अगर हमार आसे पासे के आदमी मन के एक कोटो दुखड़ा में भागी होए हमार इच्छा है ना के होले हमरे अपन दुनिया में ढपाई के रहे खोजिल तो हमरे बेगर मिशन के क्रिस्तान बनिल। अगर खाली परब त्योहार मनाए बेरा और चंगाई बिनती सभा में बगरा आदमी मन जमा होविल मगर सेवा काम करे बेरा बहुत कमती मान हले यीशु आइजो हमार क्रिस्तीय समाज के देख के कहत रहा, परब परब और चंगाई के आश्रम में आवल क्रिस्तान में ढेर बगरा हैं, मगर समाज चाहे कलीसिया के सेवा लगे हाथ बटैया मन थोड़े हैं। चाहे गिरजाघर में प्रभु के महिमा गान गवैया मन बगरा हैं, मगर समाज सेवा लगिन समय देवैया मन ढेर कम थी। सेकर से यीशु कहन कि खेती के गोम के अर्जी करा कि अपन खेती काटे के लगिन कमैया मन के भेजवाएं। वचन संख्या 2 में लिखला है। यखन हमार देश, समाज और कलीसिया में बेस और निस्वार्थ अगुआ मन के बगरा दरकार है, जे मन खाली अपन स्वार्थ, पावर, नाम कमाए और अपन लगिन पैसा जमा करे नहीं सोच के दूसरा मन के भलाई, उन्नति और आत्मिक जीवन के बढ़ावा लगिन फिक्र करें। जब कलीसिया के सेवा लगिन कोई अगुआ के चुनल जाए, तब अगर वो कर घर के आदमी माने हैं वो काम के ना करबे, वो काम में जाबे वाले घर के काम छोड़े पड़ी, आदमी मन से गोइट सुने पड़ी, कही के रोक टोक करें, होले यीशु के मिशन के फेंक देवें। यीशु के कहल अनुसार ईश्वर के खेत में 20 बेर कमैया मन के भेजे के लगिन सोपखन बिनती करे से खेत के मालिक उदार दिल के और त्यागी मन अगुआ मन के भेजबाएं। इतना एकला नहीं, बिनती करते करते खुद हमरे के हों कुछ सेवा और अगुवाई करे के लगिन इंजोत चाहे प्रेरणा प्रभु दे पाएं। अगर हमरे बिनती करे कान खाली अपन अपन दरकारी चीज लगिन बिनती कराब और बेस अगुआ मन के पावे के लगिन बिनती कहियो नहीं कराब, होले सेवा काम में हाथ बटाए के लगिन एक कोटु मन निकारी और ओकर से पार होए के लगिन हमार मुंह से रकम रकम के बहाना मन निकली। आज के पाठ अनुसार हमार मुख्य मिशन है कि ईश्वर के राइज आदमी मन के पासे लाने, कारण कि यीशु के दुई बेर गोहराल आदेश अनुसार चेला मन के मुख्य संदेश, यीशु के दुई बेर दोहराल आदेश अनुसार चेला मन के मुख्य संदेश होवे चाहिए ईश्वर के राइज तोहर पासे आई जाए। वचन संख्या 9 और 11 दुई बेर लिखा है। जब हमरे हमार बीच में मेल, प्रेम, शांति, एकता, न्याय के समाज गठन करे द्वारा हमार दिल में ईश्वर के प्रेम रूपी राइज के ठहराव, तब हमार मझे ईश्वर के नियम राइज करी और अशांति के राइज जे शैतान के राइज है के वो टूट जाए। यीशु के देवा दूसरा मिशन है कि हमार मझे शांति के राइज ठहराए। यीशु कहलाए जे घर में डूबा सबसे पहले कहबा ई घर के शांति। वचन संख्या 5। हमार दुनिया अनमेल, फूट फाट, झगड़ा झट्टी, मार काट, अन्याय, अत्याचार और अशांति में डूबाला है। टूटाल दिल मन के जोड़े के मिशन काम महा मुश्किल के काम है के आज के पाठ में यीशु सत्य कहें जे मन कर मिशन काम करें से मान हुंडार के माझे भेड़ी मन लेके रहें। हुंडार अपन स्वार्थ, दुर्नीति, ऊंचा नीचा भेदभाव, छुआछूत और कमजोर वर्ग के आदमी मन के शोषण करे के चाल के रखे को जेल, हुंडार तो रखे को जेल। ये चीज मन के जैसन है तैसन रखे से हुंडार के सुविधा और फायदा भेटायल, से के छोड़े के नहीं खोजल। से कर से जे मन मनवा मन के अन्याय, अत्याचार, शोषण, दबाव, अंधविश्वास से छुटकारा देवे के काम करें से मन के मायर के फेंके के धमका चमका करें। कभी कभी वो मन के जान से है मारें, वो मन के गिरजा घर मन के पढ़ाएं, संस्था मन के और घर मन के जलाएं। ईसान हुड़ार, ईसान अढ़ाभाग मन के महाशक्ति के सामने यीशु के चेला मन यानी मिशनरी मन के निसहाय मेमना लेके लगेल। ईसान दूषित वातावरण के मजे हों यीशु हमरे के अपन शांति, चंगाई और मुक्ति के काम करते रहे कहें और करेक भेजते रहें। का हमरे डरे हमार मिशन काम के बंद कराब कि वो के कारेक में ईमानदार रहा। यीशु के मिशन काम के करते रहे। आइज हमरे मन के पवित्र आत्मा, आइज हमरे मन फिर से पवित्र आत्मा के शक्ति मांगब। का हमरे जहाँ अनबन और लड़ाई आए वहाँ शांति और मेल मिलाप करे। जहाँ धर्म धर्म के बीच लड़ाई आए वहाँ समझौता करे, जहाँ जहाँ फूट फाट है वहाँ एकता लाने, जहाँ अन्याय है वहाँ न्याय केर विचार करे, जहाँ बेईमानियाँ है वहाँ ईमानदारी के नमूना देवे, और जहाँ गरीबी है वहाँ उन्नति लाने के काम में हाथ बटाइल की, जहाँ अंधारा है तहाँ अंधार के सरपाए के बदली का हमरे गोटे छोटका दिया जलाए परब की, जैका से कि कम से कम इतना जगह में इंजोत होक। का हमरे गांव घर में जहाँ अशांति और दलबंदियाँ है वहाँ शांति और एकता लाइन के वो आइग के निजाय के बदली वहाँ और तनिक किरासिन तेल रुइक के आइग के धधकाइल की। हमरे काई बेर बेमरिया मन के, टूटाल परिवार मन के और हेजाल बेड़ाल मन के भेंट करे जाही। ये सुखाएं कि मिशनरी काम करे बेरा दुनियादारी चीज और मान मरजाइत ऊपरे एकला पूरा पूरी ध्यान नहीं देवे चाहिए और उकर देवाल मिशन काम ऊपरे जोर देवे चाहिए। अध्याय 10 वचन संख्या 4 में और 7 और 8 में वो सलाह देवेन। मिशनरी मन के पहला चिंता होवे चाहिए ईश्वर के मुक्ति और शांति के राज कैसन आदमी मन के माजे वो मन के दिल में ठहरा, नहीं कि का खाब का पियाब, कितना आराम जगह में रहाब, कितना पैसा पावाब, कितना जयसु चाहे नमस्कार पावाब। अगर हमरे अपन अगुवाई काम चाहे मिशन काम में पैसा थैली, खाना पीना, जोहार जकार और मान मर जाइत लगिन चाहे माइन मर जाइत के पहला स्थान देवाब, होले आदमी मन ना खाली हमरे के कमती आदर करवाएं मगर हमार बेस बेस बचन उपदेश और सलाह के हम बे आदर करवाएं और अनसुनी करवाएं। कर और पहला चीज लगिन पहला स्थान देविल की, दूसरा चीज लगिन पहला स्थान, पहला चीज के ईश्वर के राज और दूसरा चीज के बाकी सब। होले दूसरा चीज लगिन पहला स्थान देविल की, पहला चीज लगिन पहला स्थान। बिनती, हे आत्मिक खेत केर मालिक हमार प्रभु ईश्वर, हमारे ऊपर पवित्र आत्मा के भेज देऊ जेकर से हमरे निडर और एक सौंपल मिशन काम के ईमानदारी से पूरा करे परब और मुक्ति और शांति कर समाज गठन करे के लिए हमार समय के त्याग करे परब। आमेन।